गांव के बहिर एक ठन पुराना बरगद के पेड़ रहिस। लोगन कहिथे, ओ पेड़ के नीचे म टोटका करत रहिस। शाम होवत कोई घलो ओ डहर जाय के हिम्मत नइ करे। ओ गांव म डीके नाव के एक आदमी रहिस। ओला ये बात मन म कभू भरोसा नइ रहिस। एक रात काम ले लहुटत बखत वो ओही डहर ले निकल पड़िस। अचानक ओ देखिस, बरगद के नीचे म नींबू, मिर्चा, लाल कपड़ा, अउ बीच म जलत दिया। डीके ह हंस परिस। पर तभेच हवा तेज चलाय लगिस। दिया अपने आप बुझ गे। पीछू ले किनो के चलाय के आवाज आइस। छप, छप, छप। डीके मुड़ के देखिस, त कोई नइ रहिस। अचानक बरगद के नीचे रखाय लाल कपड़ा अपने आप हिलाय लगिस। नींबू फूट गे, अउ ओही बखत एक ठन टोनही के डरावनी हंसी गूंजिस। हा, हा, हा। डीके के गोड़ जम गे। ओ भागे चाहिस, पर शरीर ह साथ नइ दिस। धीरे-धीरे बरगद के पीछू ले एक साया निकलिस। लंबा-लंबा बाल, टेढ़ा गर्दन, उल्टा गोड़। वो सीधा डीके के डहर बढ़े लगिस। डीके चिल्लाय बर चाहिस, पर आवाज घेंच म ही अटक गे। ओ साया ह ओकर कान म फुसफुसाइस, टोटका पूरा होगे हे। दूसर बिहान गांव के मनखे बरगद करा पहुंचिस। ओ करा डीके नइ रहिस। खाली नींबू, मिर्चा अउ जमीन म खून के निशान। तब ले आज घलो जब ओ डहर ले कोई गुजरथे, त बरगद के नीचे ले एक आवाज आथे, टोटका संग खेलेहू त अंजाम घलो ओही होही।